देखो हो इतना नेवता हकारी आइल बटे आय समझे में नहीं आवत कि हम का करी। मान तन कि एगो बेटी बिया ना लेम देम तो केंगन का होखी। हाँ दिहले पर न मिलेला दिहले न आदमी खाली लेवेला। एगो पतो बिया तो ई को राई बात देबे ना करी कि हाँ हमारे लगे साड़ी बात दे दिया चाहे मम्मी हेसन दिया ही चाहे हेंगन होई होंगन होई ना कुछ एकर बुझाते नहीं खे। एक एगो पतो बैठ से कि सास के समझावत तरी सा कहत तरी सा। हाँ इन्हें के सास के बुझा तो अपन करत तरी सा तो जैसा हम गोबर बानी वैसा हमार पतो हियो गोबरे मिल गई सा। हाँ बेटी का पार धली हल मान तनी के असो ना तो अगले साल निकाल नहीं के बस शादी बियाह क के। हाँ सियान बे तो का करी आदमी रखी ना घरे दुआरे पानी माने पियजिया खून के नहीं होते जब बैठ गई घर में जाए में लाज लगता है। हम चाय कोई गरम क के जो होता नहीं तब ऐसे जब ना बर्दाश्त भइल तब नहीं हो कहाँ हंसुआ लेके जाता रू। अच्छा तनी एगो दतुन काटे जी दतुन काटे तनी दतुन आज करे के मन करता बात बारह सवा से करता ना मुंह है कहीं कैसन हो जाता जमुनी पर से काट ले अदे जमुनिया तो कुल फरत या हो दे नीचे से काट लिया। जमुनिया का बोलू कुछ नहीं खोला फोन आइला ल कहाँ से फुआ जी के यहाँ से ए हाँ हो कहत रहनी है ना कि कह दिया कि भौजी 10 दिन पहले ही आज यहाँ गेहूँ धोए के बाटे आ उर्दी बाटे आ पचमांगा पड़ल बा न तो यही से तनी बोलाओ तनी हाय मम्मी जी हम हो के कहत रहनी फुआ जी लेकिन हमार ना जाए के मन करे। हाँ कहाँ से फुआ जी अपन हमारे पर अपन पतोहन के मार लेके आल जी। हाँ काहे के बड़ा न बतिया तनी उहे न फुआ जी है कि हमार लइका भइल त छठिहार कराउल बोले त ना लेके आइनी कहबू। अब देखो ना साड़िए पर साड़ी लागी बताओ कोई गो नेवता आ गलो हो जैसे किन ले 250 का साड़ी 3-4 गो बुढ़िया की बहिनी की है से। अरे नेवता त कपार खइले बा ए दादा कौवा में काची तड़ हो हम बुझाता कि फिर कहीं से आई नेवता। हाँ नेवते त जीव जाइले बाटे आ जादी नवते त हमनी के पूजा बुची एगो बानी आ इतना आदमी के नेवता देले बन जा गांव नगर के दे त हमनी के घर भर जे जी दिहल तबे त लेबल जाई। तो वे ना सोचा तनी पैसा नहीं खे ना पैसा नहीं के त जुगाड़ करें कि बियाह में अब देले बनी इतना दिन आए अपना अब बताओ बोलाओ तरी इतना दिन पहले पानी पिया के लोटा चाहबे करी पानी पियाई साड़ी चाहबे करी नेवता के अलग चाहिए। अरे जी कम पैसा के खर्चा बाटे पैसा तो लागता कि पता ही नहीं रुड़िया था वैसे आ सुनी जी पता नहीं कहीं कहाँ पूजा बुची गोइल बानी अरे हौलिया के गोइनी हो काजल बुची छोटकी नहीं खी चाची का लड़किया ई है कहीं का रबड़ की कालिया नहीं दुकनिया पर तो पैसा मांगत रहनी 50 गो रुपया तो रहबे ना करे तो कहाँ से दें जी कपड़ा धोई ना तो रहेला तो दे दें ना वहाँ को देते नहीं खी। अब जाए तो ना दिलहो तब कहत का बारू हिना के 10-20 बात दे दी लड़की नहीं जी नहीं तो हम दे ना दिल लड़किया के हाथ पर माने इतना लागत कि तू रुकी मम्मी जी अब हमारा ढील निक नहीं खेला जनलू का बड़ी चिंता बाटे कि ए महीना में पैसा भी ना लगौल कहिए कहनी कि बिया पड़ल बा कुलहितई में पैसा लगा दिया तो कहा जाए कौन अपनी बापे की यहाँ गए बड़न कैसन ठेकेदार बाटे कि पैसे नहीं खेदे पूजा बुची के ले जाई कहाँ पूजा बुची के ले जाई फुआ जी के हैं। हाँ ये काम ने बात से बेटी के हितई तई घुमाव तो जाए दी का गरम होता है जी चली चाह पी ले छोड़ी टेंशन काहे ना लिया बतावा ना कम से कम तो 500 का मिले ना फूल लोटा पानी पियाई तो का करो अब माने बियाह पड़ गया तो कपारे पे बोझा हो गई जी ना और तो लड़के के कोई बियाह होई उनकी लड़के के कोई बियाह की जैतीन जा ये तो हम का जानत नहीं कि पैसा ना आई चल पानी चला तनी बाल्टी में आवत नहीं चल हम तो ने काट के लेके आवत नहीं ठीक बा हमरो बुरु सुन द मुए बरा दतु नहीं कर देखो कुछ पतो ही हमारे से देती है ना ये ना कहला अपना कितना बेटा अपन ये संतोष देते है ना कि चली हो ना चली हो गोड़ा धो के नहाई खाई।